हेलो गाइस वेलकम बैक टू माय न्यू ब्लॉग। ਤੇ ਗਾइस ਅੱਜ ਆਪਾਂ ਆਪਣੇ ਪਹੁੰਚ ਚੁੱਕੇ ਆ ਇੱਥੇ ਨਿਆਣੇ ਨੇ ਅੱਜ ਤੇ ਬੱਦਲ ਦਾ ਤੇ ਅੱਜ ਜਨਾਲੇ ਦਾ ਤੇ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਪਰ ਕੱਲ ਰੋਲਾ ਜਿਹਾ ਬੜਾ ਪੈ ਗਿਆ ਰਹੀ ਜਨਾਲੇ 'ਚ ਵੀ, ਪਰ ਫਿਰ ਵੀ ਬਚਾਉਣ ਵਾਲਾ। ਬਾਕੀ ਹੁਣ ਆਪਾਂ ਵੀਊ ਹੋਇਆ ਆ ਧੁੱਪ ਤੇ ਥੋੜਾ ਦੂਜਾ ਮੈਂ उधर वाला भी दिखावांगा, उधर वाला साइड वाला ते नाल उधर उधर सारे घैंट घैंट तुहानू शॉट मिलोगे। तुसीं शॉट जानी पौड़ी अगे उत्थों सारी उतर के मिलता। वेलकम बैक टू माई न्यू ब्लॉग। तो गाइस अज इत्थे अजनाले च मींह दी पूरा उधर दिखावांगा तुहानू बाद च। उधर तो पूरे आनंद आ, बाकी हुण मींह इत्थे पूरा आउंदा वेख सकदे हो तुसीं। गाइस हुण तुसीं उधर दे शॉट वेखणे आ ते लाइक करो, वीडियो नूं बंद करके लाइक करो पहला, फिर चैनल नूं सबसक्राइब करो। ਇਹੋ ਜਿਹੀਆਂ ਹੋਰ ਵੀਡੀਓ ਨਵੀਆਂ ਆਉਣਗੀਆਂ। ਬੜਾ ਵਧੀਆ ਵਿਊ ਬਣਿਆ, ਵਿਊ ਲਾ ਲਓ ਤੁਸੀਂ। ਤੇ ਓਹੋ ਕਿੰਨਾ ਪਾਣੀ, ਹਲ ਵੇਖ। ये बड़ा तेज आ वेख सकते हो तुसीं, बड़ा तेज मींह आ गया। तो हुण चलदे आ थल्ले, ते बाकी हुण थल्ले दा देखो अंदर चलदे ते उत्थे थोड़ी न्यूज़ वेखनी चाहिए, जरूरी होंदी आ। उंदे गाइस मींह वेखो किन्ना मींह आ गया फिर तो। गाइस हुण मैं आ गया थल्ले।
ਸਪਰਾਈਟ ਤੇ ਪਤਾ ਨਹੀਂ ਪਾਣੀ ਹੁੰਦਾ। ਤੇ ਹੁਣ ਮੈਂ ਥੋੜਾ ਬਾਕੀ ਦੀ ਅਗਲਾ ਇੱਕ ਹੋਰ ਬਣਾਇਆ ਸੀ ਵਲੋਗ, ਉਹਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਮੈਂ ਜੋੜਿਆ ਤੇ ਉਹਨੇ ਵੀ ਜੋੜਾ ਆ। ਤੇ ਮੈਂ ਇਸ ਵਲੋਗ ਨੂੰ ਇੱਥੇ ਖਤਮ ਕਰਦਾ। ਹੋਪ ਕਰਦਾ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਵਲੋਗ ਵਧੀਆ ਲੱਗੂਗਾ, ਵੇਖ ਕੇ ਵਧੀਆ ਲੱਗਾ ਤੇ ਲਾਈਕ ਕਮੈਂਟ ਸ਼ੇਅਰ ਜ਼ਰੂਰ ਕਰ ਦਿਓ। ਮਿਲ ਜਾ ਨੈਕਸਟ ਵਲੋਗ 'ਚ। ਥੈਂਕਸ ਫॉर ਵਾਚਿੰਗ, ਬਾਏ।